आम बाहर मारकोणु जलेश्वर पहुँचलु जलेश्वर पहुँचला ये होटेल आसिक खाइलु बढ़िया खाया देला देसी चिकेन देला आ गोटे जो घाट कर चिंगुड़ी आउ ये पकईकि बढ़िया घाटे करता बहुत बढ़िया लगे आउे गोटे गोटे जेली टाइप गोटे खटा कर जेली टाइप गोटे खटा कर बहुत बढ़िया है ସେଇଟା आउ गोटे देला आमको साग टिके देला आलू चिप्स टिके देला बहुत भल लगे तापर एटा जलेश्वर गायत्री पेट्रोल पंप पाखे होटेलटा गायत्री पेट्रोल पंप पाखे होटेलटा चलो जीवा से पान टे नवा पूरा भल लगे खाइबा आपण मैंने भी ये आसतु के एपट जी ताले होटेल खाइकिना जी ठीक अच्छे गायत्री पेट्रोल पंप मेन रोड भाई का पान दुकान जय जगन्नाथ।